देख सकत हव, बिस्तर म रखे हव ना लाडली, अउ बदमाशी कर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग म। आशा करत हव आप मन ला पसंद आही, पसंद आही त लाइक कर देहा, शेयर कर देहा अउ कमेंट करके बताहा कइसे लगिस तेला। नया होहा त सब्सक्राइब कर देहा संगवारी हो। मैं ह नहा वहा के आगे हव, अभी नहाए हव, पूजा वगैरह भी कर डारे हव। लाडो के बदमाशी चलत हवय। आज खाना नहीं बनाए हव, काहे खुशी के पापा उपास हे, अउ लइका मन तो स्कूल ले खा के आ गए, अउ रात कन के बचे रहिस हे, मैं बघार के खा चुके हव। सब बर्तन हवय, एला मांजना हे, एकरा पूरा साफ करना हे। अउ लइका मन बर अम्मा बनाए रहिस, बचे ओमन ला खा ली ओला। अउ भूख लगी, शाम के बनाए हव नाश्ता, पोहा वोहा ना लाडो, 11 बजे हे वैसे ना लाडो। अउ सब बर्तन मन ला देख सकत हव, बिस्तर म रखे हव ना लाडली, अउ बदमाशी करत हवय। वैसे रखे रहे हव तो पूरा तेल ला गंवारिस एक बार, पूरा बेडशीट फेंकाइस, मतलब आधा फेंके हव, जेती वैसे तेती बना ना लाडली। अउ मैं हमर रेसिपी शूट कर रहे हव ना, मैं डिलीट कर पाए रहे हव, एकर वजह से नहीं डाले पाए हव। मोर हाथ इतना ज्यादा दर्द करत हवे, ओ दिन के बाजार के सब्जी लाए हव, तो एमा ना बहुत ही ज्यादा, बहुत सारा रहिस हे, अम्मा मन बला रहे हैं, एकर वजह से अभी तक दर्द करत हवे। लाडली, संगवारी मन हो, मैं आप मन ला दिखात हव, साइड से बैक कैमरा से दिखात हव। है ना, अभी काम चलत हे। लिंटर ढलाई होही, अब 3-4 दिन हो गए, मतलब थोड़ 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 ठोंकत हे पटनी मन ला भाई, एक ही दिन मस्त ठोंक देतिस। तेन सुबह सुबह आके ठोका हे, ओकर बाद सुबह सुबह आके करत हे तेन। एमा कंझट होथे सुबह सुबह ना लाडो। अब लाडो का खाथे? नरियर खाथे ना रे। ओकर मम्मा के सगाई के प्रसाद ह बचे हे ना लाडली, सब ले एमा रखे हव पगली लाडली। एमन ला सब ला साफ करहूँ, खिड़की मन ला भी झाड़ू लगाहूँ, फिर ओकर बाद एला ई करा रखे रहिथव साबुन ला संगवारी हो, मांजे के भी अंदर में देख सकत हव, ब्रश भी रखे रहिथव, काहे कि एमन ला साफ करे बर लगथे। तवा भी ला मांजे बर हे। देख अब मार खावे गंदा पानी में करबे त। कुकर ह रात कन भाजी बना रहे हो, ये नहीं रिता रहे हो, बहुत सारा रहिस भाजी इतना लाडो। देख सकत हव। ते सीढ़ी रही, एकर अलावा सीढ़ी ओती बर जाहा, अउ ये हमर छत ह जाहा। थोड़ा थोड़ा नहीं जावे बेटा, पानी भी सूख गरिस हे, अउ डाले हव ना लाडली। हमर मंदिर आज लड्डू चढ़े हवय, उपास हवय त ना लाडो, खाबो का लाडो? देना। देना। रुक जा दे, हाँ, तुलसा ह पूरा सूख गे। बेंदरा हवा, ये दे बेंदरा हवा, पीपल ल पूरा तोड़ दिस, मस्त लंबा अइसे चल दिस, ए रंग ले अइसे चल दिस, बेंदरा हवा तोड़ दिस। ए रंग दे तुलसा जामे हे, ये बड़े बाढ़ही त एमा लगाहूँ, पूरा सूखत हवय, सही रही त ठीक हवय। अइसे लगत हे मोर जाए से पहले मोर तुलसा हवा चल दिही लगत हवय। ना लाडो, सूखत हे पूरा। ओ दिन ए नरियर मन ला गिरा दे रिहिस हे। ए ह मस्त दिखत हवय। ये दे, तीनों का पत्ता हे। एमा सूर्य देव ला चढ़ाथा जल त फूल मन एमा हे। ये आज के ये पहिली के लाडो। हमर गाँव खेत के नजारा संगवारी हो देख सकत हवा। टावर हे, एक साइड ले दिखथे खेत हवर। लाडली पानी भर कथे बॉटल में, दिखत हच बदमाश बंदर। संगवारी हो देख सकत हव, पूरा साफ कर डारे हव। चमकत हे। सब ल जमा भी दिए हव। अउ लाडो बदमाशी करत हे भाई। ओती भाग गे नीचे, छोटे बॉटल पाइस ओदे रखे हे भाई, पानी भर करत रिहिस भाई। ओती जात हे लाडली, ओहू मन आगे। चीकू आ गए स्कूल ले। अरे कल के पानी गिरत रहिस, सब कपड़ा मन देख सकत हव। जिमी कांदा सुखात हे ओकरा। लाडो। का ह निकल गे? का ह? लकड़ी हरे? ले रहन दे। कोन निकालिस हे? निकाल के लगाइस हे ओती बर। संगवारी हो, लइकनो मन आ गे हवय। अब उनकर से पूछिहौं खाना खाए के नहीं खाए, तेकर बाद बनाहूँ। वैसे थोड़ा से बचे हवय, वैसे भी खाथे खाथे नहीं खाए, कहीं तो बना देहूँ, पोहा वगैरह बनाहूँ, लेकिन खाना तो नहीं बनाओं, वैसे भी थोड़ा बहुत ही खा है। संगवारी हो, देख सकत हे, एमा हवय लाल भाजी, एमा चावल हवय, बर्तन नीचे म रिहिस हवय, बड़े वाला कुकर ला ओ साइड लेके गए हम आज, काहे कोई मां जिमी कांदा ल उबाले रिहिस हे त एकर बॉल खेलाई, एकर हाल दिखत हव, दिखा बेटा, रुक ना, देख सकत हव कितना ज्यादा भी दवाई लगाए हव, कब ठीक होही पता नहीं, कई बार हॉस्पिटल जावे। प्राइवेट में। हॉस्पिटल नहीं गए रहूं। दवाई ले भर दे। ये तो हॉस्पिटल नो हे त का? हाँ। नहीं खेल, खाओ। ये नहीं खेलत। खुशी खा, हाँ, खाना किस तरह के हो। खा ले, फिर मांजहूँ कहिके। ना, ना, अरे, ओकर हाथ पैर के चूना ला। ना खेल। ये दे, ये दे। कति खेलबे तोर बैट बॉल ला? नहीं, जगह खेले खुसान, हाँ। कति? मार खाए काम मत करबे। दादू ऊपर खेलिए पर मैं। अउ चप्पल ला हटा ना रे, गिर जाबे रे। अरे ये बहुत ज्यादा बदमाश हे चिकू तैं हवा। दे बेटी, खाली लड़ाई होना बस ओतके आथे। ए दी, देख बर्तन हे भाई। तो 1 घंटा में नहाथे। अरे, अरे, अरे। मांज ले हट, फिर एकर पैर हाथ ल धोवाहूँ लाडली के। लाडली बदमाशी करत हे। ले ना, फेंक ना दादू, देख, देख, वो सीढ़ी में फेंके के चक्कर में हो जी। नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं। फेंक चल। नाकू खजुआए लगी लाडो के। नहीं करना। ये इसने में तो लड़ाई होता। ले ढुलो। ये बाहर। ये दे। हाँ, एकर रेती भरा हे भाई। ना लाडो। रेती लाई तीर बाचिस तेरा कुड़ होय हन। तो संगवारी हो, खुशी हो, खा डरे हवय खाना, अउ मैं सब बर्तन ल ले आए हवं। सब बर्तन ल निकाल के पेज पानी ल फेंकथंव, फिर दुनों घमेला म पानी भर के सब बर्तन ल भिंगा के मांजथंव संगवारी हो। देख सकत हव, कुकर ह रात कन भाजी बना रहे हवं, कुकर बच गिस, सही म रखे रहे हवं। अउ मरीच रिताए नइ रहेन, अउ कुकर म जिमी कांदा उबाल रहिस अम्मा ह, तेन कुकर ए, अउ बहुत पुराना कुकर, बड़े वाला संगवारी हो। अउ एकरा मांजथंव, देख सकत हव, राख म मांजे ल पड़थे, काहे के अम्मा ह चूल्हा म बना रहिथे खाना, एकर वजह से हाथ ह पूरा मतलब काला काला हो जाथे, छूटा नहीं, तब एकदम से अजीब से ही हो जाथे संगवारी हो, राख म मांजे के वजह से। तो संगवारी हो, बर्तन म मांज डरे हंव। अभी सिलात हंव लोअर ल चिकू के। स्कूल ले आइस त हमन लोअर ल सिलेच नहीं कहिके पूछत रहिसे, त सिल देथंव। खुशी के चड्डी पूरा देख सकत हव, रबड़ ह दिखत हवय। छोटे हे मत ले बोलेंव, तब भी से लिस हवय छोटे साइज ला, पूरा रबड़ ह निकल के। अइसे करके तिरपाई कर दे हंव, ठीक हो जाही। नया चड्डी संगवारी हो, एक ठे अउ ला पहिने हवय, एक ठे पूरा सिले हंव। तो सब नहीं पीछू में है। बड़े साइज लेहरी भी तो नहीं जल्दी। तो नाना के लिए हवय। संगवारी हो, अभी मोर सिलाई हवा कंप्लीट नहीं होए हवय। देख सकत हवा, सिलाई चलत हवय। अउ ओकर आगे के ब्लॉग ह आप मन ला कल देखे मिलही संगवारी हो, काहे के ब्लॉग ह बहुत लंबा हो गए हे, एकर वजह से शाम के जो वीडियो हे ओला आप मन ला कल देखे बर मिलही। त कल वाला ब्लॉग ला आप मन देखे बर मत भुलाहा संगवारी हो। अपन मया दुलार बनाए रखिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अभी मैं हवा मतलब कुछ भी नहीं लगाए हव चेहरा में, देख सकत हवा। वो चेहरा साफ दिखत हे। सिंदूर ला भगवान के मा लगात हव या सिंदूर ला अपन हाथ के ला लगा लेथव संगवारी हो। अउ चंदन भी ला लगाए हव, देख सकत हवा, जो मिटल भी गए हवे।